रिसेंटली गुज़िश्ता दिन टीटीपी ने एक बड़ा हमला किया है जिसमें आरपीजी का इस्तेमाल किया गया और सिक्योरिटी फोर्सेस को एक बड़ा जानी नुकसान उठाना पड़ रहा है। लोकल्स के मुताबिक कई लोगों की, क्योंकि नंबर नहीं बताए गए, दूर पार का इलाका है। और एक चीज़ और भी है कि मीडिया में रिपोर्ट भी नहीं हुआ, ये भी मैं आपको बता दूँ। ये जो सिलसिला है तकरीबन नॉन स्टॉप जारी है। बीच में से थोड़ा-सा गैप आता है 1 दिन या 2 दिन का, लेकिन ये रुक नहीं रहा। एक दफ़ा फिर टीटीपी की तरफ से एक बड़ा हमला किया गया है नॉर्थ वज़ीरिस्तान का इलाका है दाताखेल में। इससे पहले भी इस तरह की चीज़ें हो रही हैं। तकरीबन 2 दिन पहले नॉर्थ वज़ीरिस्तान में ही एक अटैक हुआ था जिसमें एक मेजर और 2 जो सिक्योरिटी पर्सनल्स हैं उनकी जानें गई थी। और ये सिलसिला जैसे मैं आपको अक्सर वीडियोज़ में बता रहा हूँ कि ये दिसंबर और जनवरी से स्टार्ट हुआ है और अभी तक ये रुकने का नाम नहीं ले रहा। खैर क्या-क्या चीज़ें हुई। एक बड़ा हमला था ये जो मतलब हुआ है अभी रिसेंटली। आरपीजी 7 का इस्तेमाल किया गया सिक्योरिटी फोर्सेस के खिलाफ और टीटीपी का पाकिस्तान के अफ़गानिस्तान के साथ मुत्तसिल बॉर्डर और ड्यूरन लाइन और पाक अफ़गान बॉर्डर भी हम कहते हैं, उसके हवाले से जहाँ पर जो मुख्तलिफ़ किस्म के ऑर्गेनाइजेशंस हैं उनके हमले जारी हैं। और अभी रिसेंटली गुज़िश्ता दिन टीटीपी ने एक बड़ा हमला किया है जिसमें आरपीजी का इस्तेमाल किया गया और सिक्योरिटी फोर्सेस को एक बड़ा जानी नुकसान उठाना पड़ रहा है। लोकल्स के मुताबिक कई लोगों की, क्योंकि नंबर नहीं बताए गए, दूर पार का इलाका है। और एक चीज़ और भी है कि मीडिया में रिपोर्ट भी नहीं हुआ, ये भी मैं आपको बता दूँ ये वाक़या। हालाँकि ये इंसिडेंट अनफॉर्च्यूनेटली हुआ है। इससे 2 दिन पहले एक और अटैक हुआ था सिक्योरिटी फोर्सेस के ऊपर, जिसमें से एक मेजर और 2 जो उनके साथ सिपाही ड्यूटी पे थे उनकी जानें गई थी और वो शहीद हुए थे। ये जो सिलसिला है तकरीबन नॉन स्टॉप जारी है। बीच में से थोड़ा-सा गैप आता है 1 दिन या 2 दिन का, लेकिन ये रुक नहीं रहा। इसके साथ-साथ फ़िलहाल अभी तक जो मेरी इत्तलाआत हैं उसके मुताबिक हमारी कोई अफ़गान हुकूमत से इस हवाले से कम कोई बातचीत नहीं हुई। कोई बात नहीं हुई। ये भी सवाल किया गया गुज़िश्ता दिन डीजी आईएसपीआर से कि टीटीपी के साथ आपके मुज़ाकरात चल रहे हैं कि ख़त्म हुए? तो उन्होंने कहा कि हमारे कोई मुज़ाकरात नहीं चल रहे, बल्कि उनके ख़िलाफ़ हम कार्रवाइयाँ कर रहे हैं, यानी ऑपरेशंस कर रहे हैं। अब देखना ये है कि ऑपरेशंस भी चल रहे हैं, लेकिन इसके साथ-साथ हमारे फ़ोर्सेस को नुकसान भी उठाना पड़ रहा। और उसकी वजह ये है कि ये एक मुश्किल जंग है। यकीनन एक गुरिल्ला वार है। वो हमला करते हैं और उसके बाद फिर वो जिसे कहते हैं कि वो कोई एक प्रॉपर किस्म की इस तरह की फ़ोर्स नहीं है कि आप किसी फ़ौज के साथ, जिस तरह आजकल यूक्रेन और रशिया की वॉर चल रही है, तो दोनों फ़ौजें आमने-सामने हैं। एक दूसरे को जवाब देना ठीक है, एक कमज़ोर, एक ताकतवर, एक अलग मतलब डिसबैलेंस एक अलग चीज़ है। बट जो लड़ाई है उनकी हो रही है। लेकिन यहाँ पर क्योंकि हमारे जैसे ही लोग सिक्योरिटी फोर्सेस के सामने होते हैं, तो इनसे लड़ना मेरी अभी तक जितने भी ऑफिसर से बात हुई है जिन्होंने सर्व किया है इस एरिया में, बाजवड़ से लेके और ये हमारा बॉर्डर जो बलूचिस्तान में भी जाता है, वहाँ तक जिन-जिन लोगों ने सर्व किया और मेरी कुछ लोगों से मेरी बात हुई तो उन्होंने मुझे कहा कि बहुत सारी चीज़ें हमने बहुत बाद में सीखी हैं। बहुत दफ़ा ऐसा हुआ है कि हमें नहीं पता कि किस चीज़ को हाथ लगाना है और किसको नहीं आना। एक नॉर्मल तरीके से हम किसी जगह पे अगर हम करते थे, ऑपरेशन करते थे और उस जगह को खाली करवाते थे या उनको पकड़ते थे या मारते थे, मार लेते थे, तो फिर क्या करना था? तो कहते हैं कि उसमें भी हमें बहुत सारी कैज़ुअल्टीज़ उठानी पड़ी। अब हम बहुत सारी चीज़ें ऐसी हैं कि वक़्त के साथ-साथ हम उसको फिर नहीं करते। लेकिन जो भी कहें ठीक है, लर्न किया होगा और ये मैं मानता भी हूँ जितना अभी तक मैंने इस जंग को कवर किया।
تو ایک ٹف سچویشن ہے، اس میں کوئی شک نہیں ہے۔ دوسری طرف آپ کے خلاف کوئی عام لوگ وہ بھی نہیں ہیں۔ ٹی ٹی پی کا میں ہمیشہ سے ذکر کرتا ہوں کہ وہ بھی ویل ٹرینڈ، اور ویل ٹرینڈ کے ساتھ ساتھ ان کا جو دوسرا مطلب جو ایک چیز ہے ان کے اندر، وہ ہے پراپر ایک مینجمنٹ ہے ان کے پاس۔ میڈیا کے ساتھ ان کے روابط یہ کرتے ہیں، نیشنل انٹرنیشنل میڈیا کے ساتھ، پاکستان دوستوں میں، اس ویڈیو میں فی افغانستان الحال میں، اتنا ہی۔ باقی دنیا امید ہے کے آپ کو ویڈیو اچھا لگا باقاعدہ ہوگا۔ اگر آپ کو ویڈیو مطلب اچھا ان لگا ہے تو اس کانٹیکٹ ویڈیو کو رہنے لائک کی ضرور کوشش، کریں، پریس اور ابھی تک ریلیزز اگر جاری آپ نے کرنا، ہمارے چینل کو یہ سبسکرائب ساری نہیں چیزیں کیا ہے تو جاری ابھی کرنا کیجیے، جو ہے تاکہ ہم آپ وہ کے لیے ایسے ایک ہی بہت سارے انٹرسٹنگ پراپر ویڈیو لاتے منظم رہیں طریقے جے سے ہند۔ کر رہے ہوتے ہیں۔ تو پھر دوسری بات، میں نے آپ کو پہلے بھی بتایا تھا کہ کافی مطلب ایجوکیٹڈ، ہائیلی ایجوکیٹڈ لوگ بھی ان کے ساتھ ہیں، تو جس میں سے مختلف قسم کے سافٹ ویئر کے انجینئرز ہو سکتے ہیں، دوسرے جو کیمیکل انجینئرز اور اس طرح کے لوگ ہیں۔ تو یہ ایک ایج ان کو بھی ہے۔ بہرحال یہ بات ہے کہ ان کو نقصان بھی بہت پہنچایا گیا۔ اگر ہم لاسٹ 5 to 7 ایئرس کی بات کریں تو اس میں کوئی شک نہیں ہے کہ بڑا ان کو بہت سارے ڈینٹس پڑے ہیں، لیکن اس کے باوجود بھی ان کی جو جسے کہتے ہیں کہ مکمل طور پہ خاتمہ ممکن نہیں ہوا۔ اور جب سے افغان طالبان نے ٹیک اوور کیا تو اس کے بعد دیکھا گیا کہ شاید ایسے لگا، یہ میری اسیسمنٹ ہے، میں بھی بہت سارے لوگ اس سے ایگری نہ کریں لیکن بہت سارے کریں گے بھی، کہ یہ فورس دوبارہ اکٹھی ہوئی اور انہوں نے پھر ایک جیسے کہتے ہیں آرگنائز قسم کے اٹیکس کرنا شروع کیے۔ تو یہ فیکٹر ہمیں سمجھنے کی ضرورت ہے کہ آخر ایسا کیا ہوا کہ افغانستان میں جیسے ہی حکومت کی تبدیلی ہوئی اور ان لوگوں کی حکومت آئی جو ان جیسا نیریٹو رکھتے ہیں، تو اس کے بعد یہ لوگ طاقتور ہوئے۔ اس سے پہلے یہ کمزور ہوئے تھے، کافی ویک ہوئے تھے، اور یہ جن علاقوں میں ابھی حملے ہو رہے ہیں یہاں پہ مطلب حملے نہ ہونے کے برابر تھے، چھوٹے موٹے اٹیکس ہوتے تھے لیکن بڑا حملہ کرنے کی ان کی سکت نہیں تھی۔ لیکن ابھی ہم اگر ٹانگ کی بات کریں، جو ایف سی کے فورٹ کے اوپر اٹیک کیا گیا اور جہاں پہ ایک بڑی تعداد جو ہے ایف سی کے جو لوگ ہیں وہ بیچارے شہید ہوئے، اس طریقے سے باقی جگہوں پہ ان لوگوں نے جہاں جہاں پہ حملے کیے تو کامیاب کارروائیاں ان کی جاری ہے۔ یہ بات بھی ساتھ میں کہتا چلوں کہ جو آپریشنز ہوئے بہت سارے لوگوں کو مار بھی گرایا گیا، لیکن کیونکہ بات وہی پہ ہے، جب تک ختم نہیں ہوں گے تو یہ چیز اینڈ نہیں ہو سکتی، اور اس کے پیچھے یقیناً ایک بہت بڑی آئیڈیالوجی کا استعمال یہ لوگ کرتے ہیں۔ میں نے آپ کو جیسے کہا کہ میڈیا کا استعمال کرنا ان کو بہت اچھے سے آتا ہے، ایسے نہیں ہے کہ یہ ہم نے دیکھا کہ کوئی انہوں نے بڑی بڑی داڑیاں رکھ لی یا پگڑی پہن لی، یا وہ نہیں ہے بھائی، وہ ساری چیزیں ان کی ہوں گی، بٹ مطلب بڑے بڑے لوگ ان کے ساتھ ہیں، اور بڑے تگڑے قسم کے لوگ بھی ان کے ساتھ موجود ہے، جن کی وجہ سے ان کا یہ جو اٹیک کرنے کا جو طریقہ ہے یہ، اور اس کے ساتھ ساتھ ان کی کامیابی، یہ ایک امپورٹنٹ فیکٹر ہے ان کے پیچھے، مطلب اس کے پیچھے یہ بہت ساری چیزیں۔ اور ہاں، ہمیں یہ نہیں بھولنا چاہیے کہ افغانستان میں طالبان حکومت بھی ان کے لیے